संगवारी हो, मोर बाबू सो हे अउ मैं जात हूँ आंगनबाड़ी केंद्र रेडी टू ईट पाउडर ले बर। ये देखो, 10 पैकेट हे, ये हा गंभीर कुपोषित बच्चों के लिए वाला हरे। देखो संगवारी हो, पूरा फिनिश कर डरिस हे, एकर पेट मन एकदम भर गे। अब चलो रे हीरा मोती हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया व्लॉग के साथ संगवारी हो। तो फिर मैं हा नहा खा के हो गे रहे हूँ रेडी, और देखो मोर बाबू भी यहाँ रेडी हो गए, सो गए भी। और मैं कहीं जाने वाले रहे हूँ, तो मैं हा जाने वाले रहे हूँ आंगनबाड़ी केंद्र, काबर कि मैडम जी के फ़ोन आए रहिस मोला रेडी टू ईट पाउडर ले बर संगवारी हो। तो फिर मैं वही ला लेके बर जात रहे हूँ, काबर कि मंगलवार रहिस हे, तो फिर मंगलवार को 15 अगस्त तो रहिस हे, तो फिर नहीं मिलिस हे, तेकर वजह से आज बुला रहिस हे। तो फिर मैं जल्दी जल्दी से जात रहे हूँ, और अभी 11 बजे रहिस संगवारी हो, और बहुत तेज़ धूप रहिस हे एकदम ज़्यादा वाला, काबर कि अभी मौसम ह एकदम धूप धूप वाला चला संगवारी हो। ये देखो हमर गाँव के नज़ारा, अभी गाँव एकदम सूना सूना है, काबर कि सब खेत खार गे हे तेकर सेती। और देखो इतना बादल में, एकदम धूप में छोटे से बादल छाए रहिस संगवारी हो, वो भी एकदम छोटे से, काबर कि उतना कहाँ पानी गिरे है ना। तो ये देखो मैं जल्दी से गे हूँ, और गाँव अभी सूना के कारण से संगवारी सब आदमी मन खेती किसानी में गे हे तेकर वजह से। और मैं यहाँ पहुँच गया हूँ फिर आंगनबाड़ी केंद्र संगवारी हो। तो देखो आप सब झन मन ह अपन अपन हिस्सा के लिए लेके जात रहिस संगवारी हो, मैं हूँ गे हूँ और अपन हिस्सा के लिए लेके मैं यहाँ जल्दी से घर आ गया हूँ। और वापस आए वाला वीडियो तो नहीं बनाऊँ, काबर कि बहुत धूप रहिस हे और बहुत सारा लाए हूँ, तो मैं जल्दी से घर आ गया हूँ संगवारी हो। आज की धूप एकदम के, देख कितना सारा लाए हूँ, इतना कन, इतना सारा लाए हूँ। देखो, ए महीना पाँच मंगल पड़त हे, तो पाँच पैकेट, और माला घर के पाँच, हमार पाँच, 10 पैकेट है, इतना सारा है। महिला मन के काम है एकदम। ये देखो, 10 पैकेट है, ये हा गंभीर कुपोषित बच्चों के लिए वाला हरे। और ये देखो, 10 पैकेट। 12 बजे संगवारी हो, भारी धूप है। जात हूँ महिला लाने बर डंडा पकड़ के। कुछ देर आराम करे के बाद में यहाँ अम्मा मन ला लाए बर गे हूँ संगवारी हो, काबर कि बहुत बहुत तेज़ धूप करत हे, तो मैं यहाँ बइला मन ला जल्दी से पानी पिला के ले जात हूँ, काबर कि पहली धूप कम रहा है तो फिर 1 या 1:30 बजे के आसपास लाऊँ, लेकिन अभी तो बहुत ज़्यादा तेज़ धूप करत हे, तेकर वजह से मैं यहाँ 12 बजे लात हूँ संगवारी हो। तो ये देखो यहाँ पे जो खाली जगह रहिस ना, ओमे शायद तिली बो हे, लेकिन धूप में इतना है कि कोई भी नहीं जगिस हे, सब ह मर गे, ऐसे करके बोलत रहिस संगवारी हो। तो मैं आप मन ला वही दिखात रहे हूँ कि धूप इतना तेज़ है कि कोई चीज़ बोहन वहाँ सब मरत है, ऐसे करके। वो हमर बियारा में भी बहुत सारा बीजा बीजा बो रहिस हे, ते मन ह सब मर गे संगवारी हो बिना पानी के। और देखो अम्मा मन ह मोला जैसे ही देखिस हे, ओमन बैठी रहिस ते खड़े हो गे संगवारी हो। इकर मन के आदत ये है कि ये मन भी इंसान जैसे हरे संगवारी हो, घर के सदस्य ला देखथे ना तो पहचान जाथे। ये मन मोला देखिस हे तो एकदम खड़े हो गे जल्दी से कि हमला लेगे बर आत हे ऐसे करके। और एकर में दिखात रहे हूँ गाय मन ह चरत रहिस तेला संगवारी हो, काबर कि अब गाँव देहात में बस ये सब देखे ल मिलथे। फिर गाँव में भी ये सब नंदात हे संगवारी हो, बहुत कम आदमी मन अपन घर में गाय गरू अउ बैला भैंस रखथे। देखो संगवारी हो, जाए के समय कतना सिधाई से जाथे एकदम बढ़िया जल्दी जल्दी, काबर कि मतलब प्यास लागत रथे ना, तो जल्दी जल्दी जाथे। और आए के समय देखबे कैसे ही तेला, अभी जाए के समय मस्त जाही। तो संगवारी हो, मैं हा 12 बजे लाए रहे हूँ अम्मा मन ला, अब लेगत हूँ, 12:30 हो गे, आधा घंटा हो गे, ओमन ह पी खा डरिस हे, तो फिर भी लेगत हूँ ओमन ला। तो अम्मा मन ह पी डरिस पानी ला, तो फिर मैं हा ओमन ला लेगे बर गे हूँ संगवारी हो, लेकिन देखे हूँ कि थोड़ा से बचे ऐसे करके। तो ये हा पुराना वाला रेडी टू ईट पाउडर हरे संगवारी हो, जेमे जल्दी से खराब भी हो जाथे, काबर मीठा के वजह से। तो फिर हमन ह थोड़ा थोड़ा अम्मा मन ला भी दे देथन, ये मन भी पौष्टिक आहार खाही करके संगवारी हो। तो ये पुराना पैकेट हरे, तो एला मैं हा थोड़ा से दे हूँ, तो फिर ओमन ह पूरा फिनिश कर डलिस हे, कोटना ल पूरा चाट डलिस संगवारी हो। और फिर अम्मा मन ह देखो जाने वाला है अब, ये देखो पूरा से चाट डलथे, एला डालबे ना पाउडर ला, तो एमन ह कोढ़ा भी नहीं खोजे, एला डालबे तो एकदम पूरा फिनिश कर डलथे एकदम चाट। चलो रे हीरा मोती हो। संगवारी हो, फिर एमन ला मैं अम्मा मन ला लाए हूँ, और रस्ता में तो इतना परेशान करिस एमन ह कि मैं वीडियो ही नहीं बना हूँ, सीधा यहाँ ला हूँ तभे वीडियो बना हूँ मैं ह। तो ये देखो हमर ब्यारा हरे संगवारी हो छोटे से, तो ओ ईटा मन ला ना ब्यारा ल पूरा घेरा करवाए बर ला हे अभी। और एमे बहुत सारा पौधा लगा रहिस संगवारी हो, लेकिन धूप इतना है कि सब मरत है पानी बिना। अम्मा मन ला बांधे वहाँ ते, वहाँ ते। चल घर जाओ, मोर बाबू ह दादी कर छोड़ के आओ, दादी कर रहा है। देखो हमर गाड़ा बइला। ओ तरफ पर हे कुआं मोदी। जल्दी से जात हूँ, नहीं तो मोर बाबू ह रोत होही संगवारी हो। रोवत हस तेहा? मैं सोचत रहे हूँ संगवारी हो कि मोर बाबू रोवत होही करके, और सही में मैं जब घर में आहूँ तो एकदम रोत रहिस ओहा। तो फिर मैं ओकर बाद शाम को सीधा वीडियो बनाहूँ संगवारी, दोपहर में कोई वीडियो नहीं बनाहूँ। तो मैं शाम के सब्जी बनात रहे हूँ, करेला आलू के सब्जी संगवारी हो। देखो बहुत बहुत बार मतलब भरता भरता वाले बनाए रहे हूँ, तो आज सोचे हूँ चलो आलू वाला बनाहूँ ऐसे करके। तो ये देखो मैं बनात रहे हूँ, ओकर बाद में हम शाम को बाद कोई वीडियो ही नहीं बनाहूँ संगवारी हो। और ये देखो मोर सब्जी ह पक गे, तो मैं पानी डालत रहे हूँ, मतलब मैं रसा वाला बनाहूँ, काबर कि चानी वाला हरे ऐसे करके। तो ठीक है संगवारी हो, वीडियो ले मैं यही एंड करत हूँ। आप मन मोर वीडियो ले यहाँ तक देखे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। और जे संगवारी मन ह अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन मोर चैनल सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो मिलथन नया वीडियो में एक नया ब्लॉग के साथ संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।